ठीक बा। तो चला अब चलल जाए। तो चलने से पहले देखा हम एक बात बतावे चाहता है कि हमार जौन कार्यक्रम बा एकर इतना धूम मचल बा, इतना लोग एक शोर हो गइल बा एकदम, गांव गांव गली गली हल्ला मच गइल बा एकदम। हल्ला मच गल, एकदम धूम मच गल बा। तो बताई कितना धूम मच गल बा। बताई, जरूर बताई। हम नहीं तू बताऊ बा। अच्छा, हम ही बताई। हाँ चलो हम बताओ तानी। तो चलिए बताई कितना धूम मचल बा हमार लोक रंग सुरों के संग का। अरे गली गली धूम मचल देखी लोक रंगवा के, बाबूजी निहारे ले देखी टेलीविजनवा के, बाबूजी निहारे ले देखी टेलीविजनवा के। गली गली धूम मचल देखी लोक रंगवा के, बाबूजी निहारे ले देखी टेलीविजनवा के। गली गली धूम मचल देखी लोक रंगवा के, बाबूजी निहारे ले देखी टेलीविजनवा के। लगे लकी देखी हो मेला बलागल, लगे लकी देखी हो मेला बलागल, चर्चा भइल सरेआम हो। भैया आज तो बहुत बढ़िया गीत गवनई भइल। एक के साथ ही हम तो कहब कि चला अब चले का समय हो गल बा, काहे से कि घड़ी का सुई हमनी के इशारा करत बा कि अब जाए के बा, लेकिन मन तो नाही भरल, लेकिन चलल जाए। एक के साथ ही हमनी के देही इजाजत ई वादे के साथ कि अगले एपिसोड में आप सब फिर से आई हैं यही टाइम पे यही ठैया। तो स्वीकार करी हमनी का नमस्कार, शुभ रात्रि।